कवि श्री तारा स्मैलपुरी होरें बी कुछ सतरां आखियां हियां। मेरा नां इतिहास खुआंदा, नमें जुगे दा सिरजनहारा, मानवता दा अमर जोत में, अमर स्रोत में, में तेरे इस ज्वालामुखी जन मरधूड़े दे हवन कुंड चा नवनिर्माण दे मोती चुनना, हार परोना, फ्ही भुञां दी गोद सजाना। हून गल्ल डोगरा इतिहास दी, जि'यां इत्थै मोहन सिंह होरें बी ओह्दे बारे च गल्ल कीती, कोई कारण ते रेह् न कि उसी सामनै निं आन दित्ता गेआ, फूकी दित्ता गेआ, दबाई दित्ता गेआ, केह् कारण रेह्, ओह् ते बड्डे बड्डे इतिहासकार एह्दे बारे च बोली सकदे न। लेकिन अज्ज थमां बड़े चिर पैह्लें बी साढ़े बड़े नायक डुग्गर दे रामनाथ शास्त्री होरें एह्दे उप्पर चिंता बुज्झी ही अपनी कविता राहें। अजें छड़ी डोगरें दी कत्थ लोक कत्थ ऐ, इतिहास निं लखोआ अजें इस गुंगी कौमै दा। मुंढ बस पेआ हा एह्दे इतिहासै दा, ते सफे न लखोए दो चार बस अजें तोड़ी। तवी ते चन्हां कन्नै वैष्णो दे किंगरे पुछदे न कदें कदें, बाकी दे कोरे सफे कदूं एह् लखोने न, कि'यां एह् लखोने न, दस्सो केह् जवाब देचै। काश, अज्ज रामनाथ शास्त्री होर होंदे तां उ'नेंगी जरूर संदोख बझोंदा जे डोगरी च हून ऐसे सुच्चे साधक हैन जेह्ड़े सवेरै पाइयै मुंडै झोला निकली पौंदे न तलोफन ते फरोलन समें दी तैही हेठ दबोए दे ओह् राज जेह्ड़े अजें तक्कर बनी दियां हियां फलौनियां ते जि'नेंगी बुज्झना कठन गै नेईं, असंभव जन बझोंदा हा। पर इ'नें साधकें दी लगन ते अनथक मेह्नत दा गै नतीजा ऐ जे अज्ज साढ़े कोल सिर्फ दो चार नेईं, खास डोगरा इतिहास कन्नै जुड़ी दी 556 सफे दी एह् पोथी, ओह् जेह्ड़ी उं'दे सामनै पेदी ऐ, जेह्दा नांऽ जम्मू पातशाही ऐ, अज्ज साढ़े हत्थें च ऐ। 2020 च छपी दी इस पोथी गी विमोचन ते खैर इं'दा उत्थै डोगरी डिपार्टमेंट होई चुके दा, लेकिन ओह् बी उस चाल्ली गै में लिखेआ हा कि लेट होआ, पता निं केह् रीजन रेहा, ओह् आपूं मगोत्रा होर दस्सङन। पर इन्नी गल्ल पक्क ऐ जे कताब हुनै तगर लखोई दियें इतिहासिक कताबें च अपने च बक्खरी ते संपूर्ण डोगरा इतिहास पर लखोई दी डोगरी दी पैह्ली पोथी आखी जाई सकदी ऐ। इस कम्म आस्तै मगोत्रा होरें गी मतियां मतियां मबारखां ते शुभकामनां जे उं'दा एह् उद्दम ते हौसला इ'यां गै बरकरार र'वै ते इ'यै नेह् किश होर म्हत्तवपूर्ण कम्म तौले गै साढ़े सामनै औङन। आपूं एम.ए. इतिहास दी डिग्री हासल होने करी इ'नेंगी इस विशे पर पुख्ता पकड़ ते म्हारत हासल ऐ। इस थमां पैह्लें बी एह् इतिहास दी कताब पुंछ इतिहास दी नजरी च 2018 च लिखी चुके दे न। इं'दी पकड़ खाल्ली इतिहास विशे पर गै नेईं, इं'दे अलावा बी इं'दियां त्रै पोथियां कविता दियां, त्रै गज़ल दियां।